आज आप सुनेंगे हमर संस्कृति, हमर कलाकार क्रम में लोक गायक श्री ननकी ठाकुर ले श्याम वर्मा के गोठ बात। मोर बोले तमूरा जिनगानी अधूरी, बाट के रेला हाट के लेना, घाट मेला दिन चारी। दुई दिन फूल फूले बगिया मा, एक दिन घूरा घूरा रे। मोर बोले तमूरा जिनगानी अधूरा अधूरा, मोर बोले तमूरा जिनगानी अधूरा अधूरा। हमर संस्कृति, हमर कलाकार। संगी हो, बेरा बेरा म हमन हमर अंचल के लोक संगीत ले जुड़े कलाकार मन ला आमंत्रित करथन। अउ आज हमर बीच उपस्थित हें जुन्ना बेरा ले लोक संगीत में रमे श्री ननकी ठाकुर जी। तो ननकी जी, ये कार्यक्रम में सबले पहिली तो हमन आपके बहुत बहुत स्वागत करत हन। वर्मा भैया, महूँ आपके बहुत मया करत हौं, यही बात कहिहौं कि बहुत दिन मा आप मन के बीच में, बचपन से ही संगीत के मोला माहौल मिलिस। परिवार में ही संगीत के पूजा करने वाले पुजारी रिहिन हे। मोर बड़े भैया अपन जमाना के बहुत अच्छा तबला बजैया रिहिस हे, और ओकर ले बड़े भैया भी मोर गायन में और रामायण के बहुत अपन जगह में प्रतिष्ठित टीकाकार रिहिस हे। यानी आपके पूरा परिवार ह संगीत ले जुड़े हुए रिहिस हे। ओकरे संग जुड़ करके जी। और मैं बचपन से लीला, रामायण ओकरे संग में जाऊं, तो लीला में मोला पाठ दे दिस भैया। और उहें से मैं ये संगीत के प्रति अतका ज्यादा लगाव हो गए कि मैं सरकारी नौकरी में रहते हुए भी मैं वो संगीत से अलग नहीं हो सके हूँ। कतेक बछर के बात हे जब आप मन गाना गाए ले सीखे हो और रामायण अउ लीला में जुड़े हो? ये हा कम से कम 40 बछर हो गिस होही भैया। आपके उमर का रहिस होही? मोर उमर रहिस वो समय 14-15 के। अच्छा, आप मन के कोन गांव हे, एला बताओ। मोर गांव अछोला, महासमुंद जिला में पड़थे और बहुत धार्मिक गांव, महानदी के तीर में जी। साक्षात महामाया के मंदिर हे और उहें मोर जन्म होइस। ननकी जी, जैसन आप मन अपन गांव के नाम बताए, अछोला अउ आरंग के आसपास हे आसपास शायद। हे, हाँ। जी, जी। अउ आपके गांव तरफ तो वैसे बहुत कलाकार हे अउ लोक संगीत के घलो बढ़िया माहौल हे। तो ये बतावा कि आप मन ओकर बाद रायपुर आ गए हो? मैं वहाँ ले फिर रायपुर आ गए हूँ। हाँ। और रायपुर में आके अइसने काम करत करत मोला लोक निर्माण विभाग में जी। सरकारी नौकरी मिल गई भैया। यानी आप मन सरकारी नौकरी में रहत रहत अपन कला ला जीवित रखे हो। मोर प्रति मोर अधिकारी मन के घला अतेक ज्यादा मया रिहिस हे कि जानिन कि ये कलाकार हे अइसे कहिके, जी। तो उहू मन कहे, "ठाकुर जी, तैं जिहाँ जाबे तिहाँ बस बता भर देबे, हाँ। और तोला हमर कति ले पूरा स्वीकृति हे।" और नौकरी के बीच में बढ़िया सामंजस्य तालमेल होइस, वर्मा भैया। ननकी जी, ये बतावा कि आप मन लोक कलाकार हो, तो कोन रकम के संगीत प्रकार गात हो आप मन, एला बताओ। मोर एक सांस्कृतिक मंच हे, जी। पुन्नी के चंदा। ओमा मैं छत्तीसगढ़ के जतका सांस्कृतिक कार्यक्रम हे, वो सब ला प्रस्तुत करथौं, जौन हरेली से शुरू करके, जी, जी, जी। गेड़ी से अउ गाय ला लोंदी खवावत और पूरा भोजली उजली से लेकर के पूरा जतका सांस्कृतिक कार्य गीत हे, ओला मैं समावेश करे के और समाज में दे के प्रयास करथौं वर्मा भैया। जी, ननकी जी, आगू अउ बात करबोन, हमर संगवारी मन चाहत होही कि ननकी भैया एक आठो गाना गुनगुनावय, तो कौन से गीत आप मन हमर संगवारी मन ला सुनाना चाहत? मैं एक बसदेवा गीत रखत हूँ। अभी अभी वो हा लुप्त होए के कगार में तो नहीं है, जी, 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 जी। लेकिन बहुत कम लोग जानथे। हाँ, हाँ, हाँ। बिहनिया कन वो बसदेवा झुनझुना लेकर के आवय और घर के दुआरी में एक गीत गावय, उनकर अलगे प्रकार के एक गीत रिहिस हे। उही ल मैं आपके सामने सुनावत हूँ। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगान। ए बसदेवा महाराज, अभी घर में कोनो सियान नहीं है, कोनो नहाए गे हे, कोनो खेत गे हे, जा पाछू आबे, तही गौंटनिन तही सियान, साधु संत के कहना ल मान, दुहाती गाय ला दे दे दान, बेटवा जोड़ा दिही भगवान, जय गंगान। जय हो गौंटनिन जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगान। वाह, वाह, ननकी जी, बहुत सुघर गीत अउ पारंपरिक गीत। अउ सही बतावत हव कि ये ह विलुप्त होवत हे, लेकिन तो कुछ-कुछ गांव में तो अभी हे, अभी भी चलत हे। लेकिन अच्छा हे कि एला आप मन संजो के लोगन मन करा आप मन प्रस्तुत करथव। बहुत अच्छा गीत रहिस। तो ये बताओ, आप मन लोक कला ले जुड़े हव अउ आपके श्रीमती जी भी, निर्मला ठाकुर भी बहुत बड़े गायिका हे। बहुत बड़े गायिका हे, तो वरुण भैया, छत्तीसगढ़ के। ये तो बड़ा अच्छा हे, संयोग हे, जब पति पत्नी जब गाथे तो ओकर घर के माहौलो अलग रहिथे। तो का आप मन के अलावा आपके घर में अउ कोनो संगीत से जुड़े हुए? संगीत से मोर छोटे वाला बालक अभी तबला में सीखत हे। जी, जी। और 8 साल हो गए। कमला संगीत विश्वविद्यालय से जी। और खैरागढ़ से जुड़े हुए तो हैं। लोक संगीत में तो आपके साथ बजावत होही? लोक संगीत में मोर पार्टी के साथ में बजाथे, रामायण में जाथे, उहू में वो तबला बजाथे, संगीत भी देथे। बढ़िया माहौल हे जी, वर्मा भैया, घर के परिवार के। जी। ननकी जी, एक बात अउ हम आपसे जानना चाहत हन कि आप मन हरेली ले शुरू करके आखिरी फागुन तक गात हव गीत। हाँ। तो एक आध ठो हरेली गीत हमर संगवारी मन ला सुना लेते, काबर कि यहू ह अब विलुप्त होवत जात हे। तो एक आध ठो छोटे से गुनगुना देते हो। पारथे, हाँ, हाँ, हैं? हाँ, हाँ। अहिरा माते देवरिहा संगी, अइसे घला कथे। हाँ, हाँ। और जा करके लोंदी खवाए के बेर अपन जउन गौ माता ला जी, जी। साक्षात ओमन लक्ष्मी समझथे। जी। अउ एकर पाय के उहें से गइया बछरू से अउ बाजार ले वो हमर राउत मन सब जड़ी बूटी लाथे। जड़ी बूटी लाए रथे, जी, जी। ताकि ये बरसात में और ये ओला बीमारी कुछु झन हो, अइसे कहिके पहिली ल खवाथे। ये परंपरा ला आप मन गीत बना के प्रस्तुत एला हम गीत बना के प्रस्तुत करथन। जी। और गेड़ी संग में लेके जाथन। अच्छा, वो अच्छा। गेड़ी घला खपाथे। हाँ, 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 तो गेड़ी घला हम मंच में देखाथन। हाँ। और जिहाँ भी देखाथन, बहुत हमन ला प्रशंसा करथे लोग बाग। जी, और ये कथे कि छत्तीसगढ़ के संस्कृति ला अभी तक के लेकर के पुन्नी के चंदा चलत हे, जी, एकर लिए बहुत बहुत बढ़िया। हाँ, हाँ। ऐसे कथे भैया, तो हमला बहुत अच्छा लागथे भैया। जी, जी। ये तो होइस परब के। तो हम आपसे ये जानना चाहेन कि जब आप मन कार्यक्रम के शुरुआत करे हो, जब आप मन स्टेज में गाना प्रस्तुत करे हो, ये कौन सन के बात होही लगभग? ये हा मोर पार्टी के स्थापना सन 1981 में होइस। बहुत जुन्ना बेरा ले। और 1981 से लेकर के अभी तक के मंच में मैं प्रस्तुति देवत आवत हूँ। आकाशवाणी रायपुर से भी मोला लोक रंजनी में, जी, जी। जिस समय बरसाती भैया रहिस हे। हाँ, ये कौन सन के बात है? 81-82 के बात है। जी। तो आप मन इहाँ लोक संगीत के ऑडिशन दे? लोक संगीत के लोक रंजनी में ऑडिशन देंव। जी, जी। और ओकर बाद में मानस माधुरी गुरुवार के जी, जी, एक कार्यक्रम के प्रसारण होय। हाँ, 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 हाँ। तो ओमा भी मैं ऑडिशन देंव। वो समय मानस माधुरी के चारे पार्टी रहिस हे। जी, जी। प्रेमचंद जयेश जी के हाँ, हाँ। और रविशंकर व्यास जी के जी, जी। और राम कुमार तिवारी के हाँ। और चौथा रहिस हे ननकी ठाकुर के। जी, जी। तो मानस माधुरी के आप बात करें, हमर संगवारी मन सुनत होही, जुन्ना बेरा के बात है, और थोड़ा से गुनगुना के बताते हो, कैसे प्रस्तुति देवत रहे हो? वो समय रामायण के चौपाई होवय अउ ओकर व्याख्या होवय। हाँ, हाँ। जैसे भगवान शिव के विवाह गाना है, जी, जी। तो शिव ही शंभु गन करही सिंगारा, जटा मुकुट यही मौर संवारा। कुंडल कंकन पहिरे ब्याला, तन विभूति पट के हरि छाला। दोहा के नीचे चौपाई से शुरू होय, तो लगातार दूसर दोहा के आवत ले जी, जी, जी। ये गायन चलय। और वो समय गायन में राम प्रसाद नेगी जी हाँ, हाँ। और निर्मला ठाकुर गायन करे और मैं रामचरित मानस के व्याख्या करंव। जी, जी। तो भगवान शिव के श्रृंगार करे के खातिर ओकर गन मन तीर में हे, ऐसे कहिके छत्तीसगढ़ी भाखा में ही, अच्छा, मतलब व्याख्या करे के शुरुआत मैं करेंव भैया, आकाशवाणी रायपुर से। यानी मानस माधुरी की आप बात करें तो ये तो जुन्ना बेरा के बात है, वो समय तो लोगन मन रेडियो के तीर में ओध जाए। एकदम गुरुवार आवय, मतलब वो समय का इंतजार में रहय कि कतका बेर हमर ये मानस माधुरी के कार्यक्रम प्रस्तुत होही, ऐसे जी, जी, जी। आप मन ननकी जी मानस माधुरी के बात करके हमर जुन्ना दिन के सुरता देवा दियो, अउ आप मन कैसे गाथे, वहू ल बताए। हम आपसे ये जानना चाहेन कि वो समय आप मन जब लोक संगीत के ऑडिशन दे पास होए, तो वो समय का का गाना गाए रहे हो? एक आध ठो गाना आप ल सुरता हे तो वो ल संगवारी मन ल सुना देते। वो समय ऑडिशन में पास होइस तो ऐसे बहुत अकन गाना गाए। और आकाशवाणी से जौन गीत प्रसारण होइस, लोग बाग बहुत मया के साथ ओला सुने लगिन, ओला मया दिन, ओला प्रशंसा करिन। ओमा के एक ठन गीत रिहिसे बेटी बिदा के। अच्छा, अच्छा। आज ले हमर बर बचपन के तोर छूट गे अंगना दुआर वो, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। झमक झमक तोर पाँव के पैरी हमला कैसन लागे वो, पार्वती हिम के कर दे हीरा, आँखी में आंसू के धार वो, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। वाह, वाह, बहुत सुघर बिदाई के मार्मिक गीत कहे जाए। बेटी बिदाई के। बेटी बिदाई के। अउ एला अपन जब कार्यक्रम प्रस्तुत करत होहू, दर्शक हैं, श्रोता हैं, ओमन तो बहुत रोवत हे, जी, जी। ये समय भैया जब ये कार्यक्रम होथे, तो बहुत करुण दृश्य रथे। जी, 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 जी। और एला मैं शंकर विवाह, हाँ, वर्मा भैया, 40 साल होगे। 40 साल के ये पड़ाव म आप मन कहाँ-कहाँ कार्यक्रम प्रस्तुत करे हो, येला हमर संगवारी मन ला बता। ये 40 साल के अनुरूप में मैं ह वैसे पूरा भारतवर्ष में कार्यक्रम अपन प्रस्तुत करे हूँ भैया। जी। जमशेदपुर झारखंड में, भोपाल ओजस्विनी मेला, दिल्ली में जो अपन मेला होथे, जी, जी, जी। उहों भी कार्यक्रम दे। वैसे मैं पूरा भारतवर्ष के जी, जी। जौन भी, जैसे उज्जैन के कुंभ मेला हे, हाँ, हाँ। नासिक कुंभ मेला हे, जी, हाँ। इलाहाबाद कुंभ मेला हे, हाँ। और ऐसे गांव में अतका कन हिसाब नहीं है भैया कि मैं कतका कार्यक्रम देंव। और अभी भी जतका कन शुरू से जी, जी। मया करत रहिसे पुन्नी के चंदा परिवार ला, हाँ। ओतके कन मया प्रेम से गीत ला सुनथे और देखथे भैया। अब आप मन बात करे कि प्रदेश ले बाहर बहुत अकन, लगभग सबो राज्य में आप मन कार्यक्रम देव, तो आप मन के कार्यक्रम ला कैसे सराहना मिलथे? संगीत तो समझ आथे, लेकिन भाखा में थोड़ा से बहुत ज्यादा वाहवाही मिलथे भैया, मोला प्रसन्नता। अभी अभी ये दे मार्च में पीछे। तो ये बतावा कि आपके जौन पसंद के एक आध ठन गीत होही, काबर कि हर कलाकार के पसंदीदा गीत रहिथे, तो एक आध अइसन कोई गीत हे जेन हमर संगवारी मन ला आप मन सुनाना चाहत हो? और वो गीत बद्री विशाल परमानंद जी के लिखे हुए गीत हाँ, बहुत और अच्छा हमर छत्तीसगढ़ के जी, जी। बहुत बड़े गीतकार रहिसे। बहुत बड़े गीतकार रहिसे। जी, जी। वैसे ओकर गीत के बारे में बद्री विशाल परमानंद जी के जी, जी। एक गीत के बहुत ओ समय रहिसे, तो ओकरे एक गीत हे। हाँ, हाँ। रुनुक झुनुक बाजे तोर पैरी रे बैरी, मोर जिव ला मता डारे गैरी रे बैरी, मोर जिव ला मता डारे गैरी। भव के बनाए तोर डंगनी मा, तेमा काजर लामे सुतरी। टेड़गी गरी हे तोर देखना हा, तेमा चारा गोहे पुतरी। रूप के तरैया मारे मछरी रे बैरी, मोर मन ला मता डारे गैरी। वाह, वाह। रे बैरी, मोर जिव ला मता डारे गैरी। वाह ननकी जी, बड़ा अच्छा लागिस हो। हमर संगवारी मन आपके ये जो गीत हे, ओला बिल्कुल पसंद करत होही, सुनत हे। तो एक चीज अउ हम आपसे जानना चाहेन कि आप मन के 40 साल के सफर अउ परिवार में ये बहुत कम लोगन मन ला सौभाग्य मिलथे कि अपन जौन धर्म पत्नी हे, उहू गायिका होगे, तो चार चांद लग जथे। चार चांद लग जथे। तो एक चीज अउ हम आपसे जानना चाहत हन कि निर्मला जी, हाँ, अउ आपके बीच, हाँ, कोई ऐसे गीत हे जेन ह बहुत लोगन मन ला भाए हे अउ आपो ला अच्छा लगथे, दुनों कोई एक आध गीत गाए हो? हाँ, संग में बहुत अकन गीत गाए हन। तभो ले एकाध ठो आपके पसंदीदा होही। अच्छा, पसंदीदा गीत हे, वो दुनों डुएट रथे, हाँ, हाँ। युगल एक गीत हे भैया। जी, जी, जी। लेकिन मैं थोड़ा आप ला सुनावत हूँ। हाँ, हाँ। गोड़ में रायपुर शहर के बिछिया, ये ओकर लाइन हे। हाँ, हाँ। तोल पीरित लागे हुनरा लिलवा, ये मोर हरे। हाँ, हाँ। मोर बर हावय गजब मुड़ पिरवा, कानी खोरी ला जिनगी के संगी बना के रेंगा ले हूँ ना। ए संवरेंगी ये जिनगी के दिन ला पहा ले हूँ ना। ये गीत ला कोन लिखे हे, कुछ याद? ये गीत के लेखक हे जगदीश चक्रधारी। अच्छा, अच्छा। जेकर बहुत अच्छा अच्छा रचना रिहिसे जी, वर्मा एला भैया। आपो मन गात हव, विदुषी ममता चंद्राकर जी भी गाए। ममता चंद्राकर जी भी, जी, जी, गात हे। जी, जी, जी। और बद्री एकर गीत हे। हाँ। और पुराना गीतकार हे वो ह। पुराना गीतकार हे, ओकर बहुत अकन गीत हे, जैसे एसो गवन झन देबे बूढ़ी दाई, हाँ, मैं बांस बिरहा कस डोलत हंव। बहुत आज भी हमर श्रोता मन ये गीत ला पसंद करथे। बहुत बजात हो भाई, आप आज भी सुनथे। हाँ, हाँ। वो भाभी थोड़ा सा ये नहीं बोला, विचित्रम। हाँ, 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 हाँ। विचित्रम एक बहुत तबला वाला रिहिसे, जोन ये गीत मन में, जी। आकाशवाणी म ओकरे तबला हे। हाँ, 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 हाँ। तो विचित्रम जी हा बजाए रिहिसे और संगीत दे रिहिसे, और आज ये दुनिया में नहीं है वर्मा भैया, वो तबला, जी, जी, वैसन जी। जैसे तबला वादक। जी, जी, जी। हाँ। ननकी जी, आप मन से गोठ बात करत बहुत अच्छा लागत हे, लेकिन एक चीज हम आपसे वो जानना चाहत हन कि आप मन अतेक कार्यक्रम प्रस्तुत करे हो अउ अपन परंपरा ला बनाए रखे हो, हमर जोन पारंपरिक गीत हे, हाँ, हाँ। वो आज भी आप मन के कार्यक्रम में सुने ले मिलथे। एक चीज अउ हम आपसे जानना चाहत हन कि आज हमर जोन लोक संगीत म विकार आ गे हे, कहे जाए कि जोन परंपरा से हटत जात हे। हटत जात हे, हाँ। तो ये संबंध में आप मन का कहना? ये संबंध में ही कहिहौं सर जी कि अभी अभी कुछ दिन पहिली, एक हफ्ता पहिली, हमर जतका पुराना सांस्कृतिक जोन पार्टी हे, जेमा हमर पद्मश्री मैडम ममता चंद्राकर भी रिहिसे, प्रेम चंद्राकर जी भी रिहिसे और भूपेंद्र साहू, दीपक चंद्राकर जी, पीसीलाल यादव जी। अभी अभी 8 दिन पहिली होइस बैठक, हाँ, कि संस्कृति ये प्रकार के होवत हे। हाँ, हाँ। और ये संस्कृति में हमन तो, हमर मन के मन में एके ठन प्रण आइस कि हम जोन कार्यक्रम अपन मंच में प्रस्तुत करत हन, जी, चाहे, जी, दुनिया कतको विकृति आ जाए, लेकिन हमर अगर निष्ठा हे, हमला विश्वास हे हमर संस्कृति के प्रति, तो आज नहीं कल वो जोन बिगड़े हे वो बनही, यही धारणा लेकर के एक अभी संगठन के निर्माण होए, जी, वर्मा भैया। जी, जी। ननकी जी, एक बात अउ आथे कि एक समय म फुहड़ जोन गीत गावय, अब्बड़ भीड़ रहय। अब आज ओला नकार दे हें संगवारी मन। पूरा नकार दे हें वर्मा भैया। दर्शक मन अब किते फुहड़ता हे करबे तो वो तोला तुरंत स्टेज ले भगा दिही। लेकिन आज भी हमर गाँव गँवई म जोन हमर पारंपरिक गीत हे, ओला लोगन मन पसंद करथे। ये बहुत अच्छा माहौल अभी हो गए हे। हमर सुनइया देख भैया मन के कतका कन मैं गुनान बात गाँव, वो जतका कम हे भैया, वर्मा भैया। लेकिन सुने के बाद में कथे कि भैया हमला वही पुराना गीत चाहिए, जी, जी, जौन से आज हम 35 साल, 40 साल पहले सुनत रहे। जी, जी, जी। और आज भी मंच में सुनथे, तो दू चार झन लइका मन तो हर जगह रथे, हाँ, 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 रथे। भाई, आज के पीढ़ी हे, वो मन के पसंद अलग लेकिन वो मन जब रात के कार्यक्रम पूरा सुनथे और सबेरे मिलथे ना, हाँ, कि वाह कार्यक्रम भैया, ये संस्कृति ला आप लेकर के चलत हव, हाँ, आप ला बहुत बहुत धन्यवाद हे। जब ऐसे कहिथे ना भैया, तो हमला ऐसे लागथे कि जौन हम संस्कृति के प्रति अतका कन मेहनत और सेवा करत हन, वो सफल होवत जात हे। जी, जी। तो ननकी जी, हम आपसे अउ गीत सुनबो, अइसन गीत जौन ह आपके जीवन में घलो ये गीत ह बहुत आप ला पसंद हे। पसंद तो मतलब मोर जतका मंच में चलथे, हाँ, हाँ। अलग-अलग गायक गायिका के द्वारा होथे। मैं एक आध ठन अइसने गा देथंव। अब जानत हस भैया, अब जब बड़े-बड़े आगे हें, लइका मन बने सीखत हे, जी, जी। और अच्छा गावत हे, तो उहू मन ला मंच में आगू लाए के खातिर ये प्रयास हे। तो एक आध ठन गीत गाथंव, ओमा के पहली एक गजानन जी के वंदना करथंव मैं। हाँ, हाँ, हाँ। सुनाओ। और गजानन जी के वंदना, ये गीत के लेखक हे स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी। अच्छा जी, जी। ओकरे गीत हे। हाँ। अहो गजानन स्वामी हो, दंड शरण पाँव लागी हो, बर देवो बरदानी हो। अहो गजानन स्वामी हो, दंड शरण पाँव लागी हो, बर देवो बरदानी हो। शिव शंकर के सुपुत सोय ल शंख बजा के जगावो हो, शंख बजा के जगावो। पार्वती के पूत पापी के पाँव म बेड़ी लगावो हो, पाँव म बेड़ी लगावो। हे शंख चक्रधारी हो, मुसुआ के सवारी हो, अहो गजानन स्वामी हो। वाह, वाह, वाह। ये गणपति वंदना हे। वंदना एकरे से शुरू करथंव। जी, जी। वर्मा भैया, कार्यक्रम ला। जी। आजकल हमर छत्तीसगढ़ अंचल में छत्तीसगढ़ी फिल्म बहुत बनत हे। हाँ। लोक संगीत ला पसंद करथन, आकाशवाणी के माध्यम ले बचपन से हमू सुनत आवत हन। फिल्म में अइसन गीत मन काबर छाप नहीं छोड़े? आप मन का कहना चाहत हो, अइसे का बात आगे? फिल्म मन में भैया एकर पाय के नहीं आवत हे कि आजकल आधुनिकता ला देख करके थोड़ा ओइसने संगीत के ओमन कंपोजिंग करथे। जी, जी, जी। और पहिली के जौन संगीत हे, वो माटी से मतलब जुड़े रहे। जुड़े रहे। जी, जी। और एकर पाय के मोला इसने लागथे, वैसे फिल्म वाला मन, भैया मन घला प्रयास तो करत हे, मेहनत करत हे, जी, जी। प्रयास करत हे कि लोगन ला अच्छा लगे, इसे कहिके। आज आधुनिकता के समय में जब हमर छत्तीसगढ़ राज्य बने के बाद जब फिल्म बनत हे, तो हमरो मन के एक आस रहिथे कि अच्छा गाना बनाए, वहू सदाबहार रहय। सदाबहार रहय। हाँ, वही बात करत हन। तो आप मन एक आध ठो फिल्म में गाना गाए हो कि नहीं गाए हो? मैं, हाँ, फिल्म में अभी तक के तो नहीं गाए हंव वर्मा भैया, लेकिन अब एक चीज अउ हम आपसे जानना चाहत हन, अक्सर हमन, हमर जोन कलाकार हैं, एकर मन से पूछथन, अतेक लंबा सफर हे आपके संगीत के, तो अउ का बाँच गे आप मन जोन ला करना चाहत हव? अउ ये उम्र में घलो, सेवानिवृत्ति के बाद घलो आप मन लगातार संगीत में लगे हव, अउ का चीज बाँच गे जेला आप मन अपन जीवन में करना चाहत हव संगीत के प्रति? हाँ। मोर यही प्रयास हे वर्मा भैया कि छत्तीसगढ़ी संस्कृति के जौन गीत हे, काबर रामायण मानस माधुरी से गाए हंव, जी हाँ, तो लोगन बहुत मया करके बलाथे। जी, उहू दिन ला सुरता करके आप मन ला याद रखथे, जी, जी। सुरता करथंव। जी, जी। तो मोर एके इच्छा हे कि वैसे तो बहुत कलाकार के मन में होथे कि ये सम्मान मिल जातिस, वो सम्मान मिल जातिस, ऐसे कहिके। और मिले घला हे बहुत अकन सम्मान। जी, जी। और सबसे बड़े सम्मान तो आप मन कार्यक्रम देथव तो जोन दर्शक रहिथे, दर्शक देवत हे, वो मन हे। जी। और यही मन में एक इच्छा हे कि इसने माटी के गीत गावत और भगवान के गुनान बात गावत उमर बढ़िया सुखमय बीत जाए। जी, जी। और आप मन जैसे बढ़िया संगवारी मिलके जीवन इसने चला इसे ढंग के, अतके आशा हे भाई। ननकी भैया, चलत चलत आप मन कौन से गीत हमर संगवारी मन ला सुनाना चाहा? एक गीत हे, सीताराम ले लो मोर भाई, जाति बिराती सीताराम ले लो, सीताराम ले लो मोर भाई, जाति बिराती सीताराम ले लो। दया मया ला गांठ में बांधो, मीठ बोली जुबान भाई हो, मीठ बोली जुबान। सुमत निसैनी में पांव धरन हम, आशीष दीहव सुजान भाई हो, आशीष दीहव सुजान। बगरावत चारों मुड़ा, बगरावत चारों मुड़ा, मया के सुंदर छांव, सीताराम, सीताराम। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। जय जोहार ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। जय जोहार ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। श्री ननकी ठाकुर जी, आप मन अपन संगीत ले जुड़े आपके जौन लोक जीवन में संगीत का कतका महत्व रखत रहिस हे, अउ आज भी आप मन संगीत ला जीवित रखे हो, अउ अपन जिंदगी के बहुत अकन अनुभव हमर संगवारी मन ला कार्यक्रम के माध्यम ले आप मन बताए हो। आप मन हमर स्टूडियो में आए, एकर खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद। हमर संस्कृति, हमर कलाकार। संगवारी हो, ये कार्यक्रम में आज हमर पहुना रहिस लोक गायक श्री ननकी ठाकुर। एखरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार।